Nomjer ke subak short video ila pura famous la kamputi amna kindak. No kamputi aminde molik sedang ni molik sumane. Molik suman. Borokni is coming. Satis nathi. Or they are waiting. So they are waiting. Jenatane here standing. Wah wah moza moza. Aru? Ma. Orokno acting liman. Kapila. Ani lang na. Pray 90% को 100 तक 90% को बारू तन्वी के वीडियो भाल पाए और का सपोर्टू करे। हेलो मिसिंग रे आपन कुमरुक सुरंग सिलो का आनो वीडियो सब पर मो सिरो दु बगिना दिसे ते मोलुक आजंदक बाइदो गरारो दुतो और का मोलु सिरो नल थंबनेल का किनुंगै बप तन्वी पातिर म रिक्सुकलो गे मो बुम रिक्सु नाम लगाने गुवाहाटी बक इमर्जेंसी पर गिसारंग को याम पर जेहेतु डिब्रुगढ़ पर गए को ना फोन तो नम नबिदा गाय तो ओलपम ना सुपाक लेंदू आपन वीडियो से मिस्किबो मप कालिक फोटो वीडियो से स्टार्टो मारा पे दोन वीडियो क्लिप को लंका दूं एरसिन आपन कालिक फोटो गाइस वीडियो क्लिप दम काला म आइपे म पोका सुपांगल सकक ग्लेंदा को तन्वी पातिर म रिक्सुकलो गदाकबो बुलु सुपा फोन तो नम बाखो देबो दुंगम दागाय ओकले रिक्सुलायसन ngo kumolo gupam na madung bulu okore jagaram bejo tope giye pona guys and video sam apnga aling malik surang mola like comment share gela channel sam subscribe bilang guys. A few moments later. तो guys finally दुकान आप किताब को बांग और अब तन्वी पातिर में तैयार दूँ दुकान में तो ना बोल दुकान सोंग रिक्शा आप ना तो हम पे सोंग तैयार दूँ तो guys finally रिक्शा तक बो आपको का कांकी नाम आपको का यार नाम आई पर वीडियो मोजों वाला हमने कांकना वाला मोलू फिर में तन्वी पातिर में सुपाक बो लुपो सुपोल आई तन्वी I don't know वाला मोशन जेने तेने दिलो मत लोग किधर को 30 तारीख दोका 30 तारीख दो बोना सुबह कल बुकान सुबह बेबी आपको मिका माम बिल्स को नरुंग मा ब्लॉक करना और कापुंग बेला इला रंता तो यार बोलो I don't यार कमा गुवाहाटी बेला यम पर साइ को ओ कम दबा तक नम ताता बोलो करा ओंगो आदिन को बात यम पर लगे आदिन नसीन दबा तक चावल दिन नसीन दबा तक और रखे बॉक्सर में काफिल के बता मैं बॉक्सर भी आए दोनों लूपा कांगू और रखे नो पकड़ पड़ी तो नो क्लास 2 रो ना इंग्लिश मीडियम में ना असमिस मीडियम में इंग्लिश मीडियम नो रखे वीडियो में तो ना पढ़ी ना मैं पकड़ दूँ बारी नमजे रखे सुबह शॉर्ट वीडियो इला पूरा फेमस ला कामपुती हमने किंदाक नो कामपुती हम इंदे मोलिक सुधाने मोलिक सुमान काफिला नो वीडियो पूरा अगली साल आई रहा बॉक्सर में लोगों ने गगाप तो ना लोग बाबुल भी देगा यार रुको गगामा और अक्का ना लोग एक्टिंग नाम दे सही कह रहा बाबा और अक्का तन्वी ना लोग शॉर्ट वीडियो लोग डायलॉग को लोग उठा ngokap kumso inga pingkal dum ko pana bazina mangompai pagi apa और अक्का निजे ना जाने लुपक को बोले ऐसे नो बॉक्सर का अक्का जब शॉर्ट वीडियो रहा अक्का कोई मिल गए borokni is coming satis nathi or they are waiting to they are waiting jenatane here standing वाह वाह मजा मजा आरु मार मुजिंगा नो कुमसो गांव पुलांग को पेन मार मुजिंगा नो कुमसो गांव पुलांग को पेन महाभारत युद्ध लाई है वाह तात्पुरा काई पे तात्पुरा नो आगम नो नाम दे और अक्का रगामा है मोलुक कांकानो ने बिरमे तंदी पे आरु पाइप पे तेलेंदा और अक्का नो लोदे सेमु पे वीडियो मशीन बनाइते लुला और अक्का पोरिनाम मशीन पोरिते लुला थैंक यू और अक्का नो वीडियो हम लीदा नहीं लेमा लीदा नम आगे इली सुदांग ने नम से काय फोर्स लिख ले मदांग आगे इली सुदा नरक लोरे सेम सेम बियारा दुबलांका और अक्का मिसिंग रगामा मोलुक से कांकानो ने बिरमे सेम बक तेलेन सेम अपुंग लोदे सेम हम पे आबिते लुलांका सुपा और अक्का बक ओ बा मजो लुपो सुपोए सेना मोलुक के तन्वी के बाव दे का आइदुं कुमरुक सुरंग और का अपुंग मिसिंग रगामा और का पेगु को सेनेल से कोयो को बंग बारो फोन ना दूंगा कोयो के मांगो आगो के बुलुम रिक्सुल बिलांगो खबर लातेला दो अदिलोग एकुन हमना लंको को फोन तालो आको गुवाहाटी का हमना ए नो अदिल के रुको गुवाहाटी बक नलो यामपो गेकुमना सिवरा माने इमरजेंसी बुकना बिकाना मयम एकरा रिक्सुल दूंगा ना मनोसिन माने सुपाक बोले आताय बिकाना लाइव लोसिन मयम गांका दो बारो बोलो उनके आताय गेला माने गिदाकु बोना सुपा हुकुमपा और का मादो दिदो रिक्सुतो बोना नाम और का काइम दो ही आपिक पिनो तातो काइम मयोका यार कपिल मय नाही मा आपने और का जेहेतु हुपक शॉर्ट वीडियो कने देना तन्विक चैनल लोग आवेक दूं नो स्कीम ना नो आले नाम ना पूरा माने आपको दे कहानी करक रिस्की पूरा नो काम मलेन तो
কাহিনী কিৰম একচুৱেলি এটা ৰিয়েলিটি এইটোৱে মলো যিটো উপাক স্ক্ৰিপ্ট আল্লা দুনা বা ষ্টৰি কিৰম যিটো বনাই আছোঁ একদম ৰিয়েলিটি ফেক আছে মানে মলো বাস্তৱত যি ঘটি আছে লুপালুঙলে এক্সপিৰিয়েঞ্চ আপোনাৰ লুপাইব না অলপ দলং অলপ কিছুমান পৰিৱেশ চলি আছে অদগো বোলো আজাজং মলেন গেলা ট্ৰাই কৰিছোঁ যে আইপ আতপ আপোনাৰ একদম চিনেমা আকাৰে বা ভিডিঅ' আকাৰে দেখাই গেলা ৰাইজে মাজক এলাৰ্ট মপম না মধুব না তাৰ মানে একদম পই আৰু পঙল ইল দুনাম না আকৌ আনিক চেকাই কালা যদি কাৰেকশ্যন কুকমছি নাম না মাৰাকব না ভিডিঅ'ৰ কি মানে কিবা এটা শিক্ষা দিব কিবা এটা শিক্ষা দিব বিচাৰিছোঁ মানে লগতে এণ্টাৰটেইনমেণ্টটো বিচাৰিছোঁ আমি ইৰটকা আৰু লগতে কিছুমান বাস্তৱিক অভিজ্ঞতা টানি আইপ মাৰাং না সে বাস্তৱ ঘটিল দুন ঘটনাকিৰম যদি বোলো আগে কাৰেকশ্যন কিবা এটা ভাল লাগে আৰু আমনাং অইন মৰাকব না লগতে বোলো আৰু পই সম্পমান ইল্লু নামনা আজক ৰিয়েলাইজ লেপ আমনাং মলি ৰাখব না ওরককে কিছুমান টানিয়ে দেখো মানে যাজাত আমনে দিওঁ 8 দিন কোনে আর এদিকে সোশ্যাল মিডিয়াত এক্টিভ দিওঁ বা পঢ়া শুনার অপদি অকাই আমনা নর বিষয় অকনা ময়রা এদম বারু আকো আনি কত লুনাগলে এনে দিওঁ এই আর প্রায় 90% को 100 तक 90% को बारू तनबीक वीडियो ভাল পায় আৰু সাপোৰ্টও কৰে আৰু এজন দুজনটো বাৰু ওলাবই যে এডমপি ইমব লাগি মাং আমনা হয় বুলুকে দেই ৰাইট আগো মই বাৰু দে মই বুলুনছি নাইমা আমনা লুকাপ গমাং যে ইমব লাগে বুলুক যেটো ইমব লাগি মাং আমনা লুনাম দেম না কিন্তু সিমজুৰৰ যুগ চাই আধুনিক যুগ এটা সব দিখন গংমতে টেলেন্ট থাকিব লাগে আমনা মৰাং না অনলি এটা বস্তু অকল টাৰ্গেট লাৰান্তম নহবই সব দিখত সোশ্যাল মিডিয়াৰ যুগ এতিয়া সোশ্যাল মিডিয়াটো লাগিব এক্টিভ হ'ব লাগিব লগতে অভিনয় যেটো ক্যাৰেক্টাৰ আছে বা অভিনয় কৰি ইনকাম কৰোঁ একদম চিনিমব লাগি এই এটাতো আইমান দইমাং অৰকা হয় পঢ়াৰ ক্ষেত্ৰত অলপ লোকসান হ'ব নেকি আমনা আপুনি বাৰু মধু মলা আগমদম নুৰুপ যে টেলেন্ট কোনাং গতিকে পৰিণাম দম চিন্তুম কন্টিনিউয়াস মব লাগি দাম না হেমতে গ বাৰু পৰিণাম দম জকহি লোকসান মমা কাৰণ বাকি এডিটিং দেম তো গ আপুনি আপদাক বতো অৰকা কাহিনী দেম হি গ আলেন্ডাক ডাইৰেকশনো গ বিদা গতিকে বুলো জাস্ট শুটিংত আগতো আজক টাইমটো লয় আৰু এই অদক বাকি সময় গোটেই দেম গ কভাৰ ডাকব তো অদক পৰিণাম ক্ষেত্ৰত পৰিদাক আইৰটো ইমান স্কুলে একদিন কহিন ক্ষতি মমা বলুম ভিডিঅ' লাগাং একদিন গছিন স্কুল ক্ষতি মমা আৰু গছিন স্কুল গিৰাকটো গতিকে পৰিণাম সময়ত অদক কাংকান্ত পৰিদাকো বনা গতিকে গং মতে ইয়াত একো হানি হোৱা নাই এমনা মৰাকব না আৰু লোকসান নহয় আৰু ভৱিষ্যতে সময় ইলাদৰ প্ৰতি ইতিল গিয়ে নলো আপন সাপোর্ট বিমল এই সাপোর্ট তেল দমল আমনা মৰাকব না ওরককে নেক্সট প্ল্যানিং ওকাই দুনে পান্ডিক চ্যানেল নেক্সট প্ল্যানিং আকৌ উপাক শর্ট ভিডিও আহিব উপাক দলো ছ একটাংকু ইয়ে কোনা হলো তল টাউনতো উপাক ইলু তো তেলে সাং হুকুম কো কামাং আকৌ হলো মিসিং এটো আৰু হলো কাহিনী দে প্ৰায় সাং হুকুম ন ইমল জক কাবই আই না মৰাং না যেহেতু গেমন পামন সুনা মাগেরম গেডাক তো এই মিনে মুজিং গেমন পামন সুনা মাগেরে গতিকে সাং হুকুম ন কাপই আই না গতিকে সুপাক নেক্সট আৰু এটা কাহিনী কো মালেন না দং আলেন মা দা মালেন না দং আদমে বিগেলা আরক হলতো আকৌ গুসাঙে পাই কবো দে ইয়াম্পো মাংগম ৰ গুসাই কবোতে বিলা ইয়াৰ ভিতৰতে কাহিনী এটা কৰিম আৰু চলো সব রক্কা কাই মক চ্যানেল সব বিষয়ে ওকাই আতলু দিতে রক্কা পেগু को চ্যানেল से মো তো কাতলাই দুদাক বারো রক্কা নলসি নেপে কাবেগলাই দুপ ङ রক্কা ভিডিও করে মাইপ কারাক আইব কারাক বা আইব বনাই দাক ধুনিয়াকে জায়গা কৰি সাম জাংখাই দাক বা যি কোনো আগম দেম আইপ তালিক সুদাক নক আগম দা আইপ তাত পড়া এবিলা গইন কালু দাক নক ভিডিও প্ৰতিটো ভিডিও ङ চাও আৰু ভাল লাগে নক আগম লনাম কৰি দে না এবিল গইন কাতিল দুদাক ৰক্কা নলো আপন কাবিতিল দুলাং এই Semu podok nopen upak 5K ko ikabai 5K gilu lomdana 10K 50K gambo kontak lo imob lagi dak apung support kamu sob lagi dak dan bi ke video kan etik ko kaldu di apung subscribe bilang nolo bu channel sem arok apung support la emna mara guna missing ragam channel edik tani dunai duna tani o kurise ngolo akona support kamu sula emna ngosin mara guna Oraka sirong kay tayo ato binalangan thank you Nana sobo mang mane ngo tolok bidak holi uruk suru ana ikin ko merana dunga pa nong uruk suru nanom tu ngo kuna na duda kadal bidak baro longko ko kuna sin dungai dan bi meri rekse amna orok ভাল লাগিলে আৰু সি লগ পায় orok আকৌ ৰিক্সুতলাই দুই কো বাৰো ভাল লাগিলে মানে ngo তো বহুত ভাল লাগিছে মকে এটা ৰিক্সুতল দুলাংকো বাৰো ngolo বটেং মতেং কাম সুমাং তথাপি ngol ডিব্ৰুগড়টো দুদাক যেতিয়া সুপা আজং মতেৰাক বনা বাৰো orok dolung ngabona kumamul lo orok ayo ponai lang nosin video ngam
kangkan pe jegem langkana udang ngolo tu Dibrugarh tu rupak dang nologung kolokam so area sok bikhoya jok kagek dak ko pila asin ma pora pila ngo apung ka channel me pray ka do mane sakamine miss ma panam apkure me karak bona thank you ka orok supak tanbi ka o machine ajjo ko lupos polai तो गाइस सेना रक तन्वी के मादे नमस्कार दे आइदन माम आइदो रक नलो कुम दो कोलम दो बले बाखदे बेबेजिया रक गाइस नलो मदुंगाई प तन्वी के मादे कापिल एक्टिंग मानम ना तन्वी बुसिन एक्टिंग इदाक रक बाब बुसिन एक्टिंग इदाक रक बॉक्सर बिन एक्टिंग इदाक तो ब कैमरामैन पिला एक्टिंग मा गाइस रक नो एक्टिंग लिमान कापिला ani lang na तो रक देबो ना गाइस बे आनिंगम दा खिनम दा रक कैमरामैन को सिन लागिरु दा कैमरामैन तो वीडियो दा रक माओ दे लेंते लांग वीडियो रक काले दा रक गाइस सुपांग ओलु गए कुबो रक तन्वी मोक चैनल बिका चलो लिखतो पेगु को काइया का चैनल से आपन लाइक शेयर सब्सक्राइब बिला और आपन को सपोर्ट बिला थैंक यू वेलकम बाय बाय दे बाय बाय bye bye तन्वी बाय बाय apa ya bilang ko kay Rexo lang ko ba